घट में ओघट पाविया, ओघट माही घाट। कृपा भई गुरुदेव की तो घट में दिखा दी बाट। ए गुरु गमे आतम चीना, अब हम गुरु गमे आतम चीना। आऊं नहीं जाऊं रे मरूं नहीं जन्मूं। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। ऐसी निश्चय कीना अब हम गुरु गमे आतम चीना। ओ बेर लिया जद दुख सुख त्याग्या, राम नाम रंग भीना। ओ बेर लिया जद दुख सुख त्याग्या, राम नाम रंग भीना। घट घट में सत सायब जाण्यो, घट घट में सत सायब जाण्यो। ओ दुर्मत दूरी कीना वो। ए दुर्मत दूरी कीना अब हम। गुरु गमे आतम चीना। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। ऐसे निश्चय कीना अब हम। गुरु गमे आतम चीना। ओ भेख फकीरी हर कोई लेवे, ज्ञान फकीरी पद झीणा। ओ भेख फकीरी हर कोई लेवे, ज्ञान फकीरी पद झीणा। जिनके बाण लग्या गुरु गम का, जिनके बाण लग्या गुरु गम का। ओ शीश काट धर दीना वो। शीश काट धर दीना, अब हम गुरु गमे आतम चीना। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। ऐसी निश्चय कीना हम। गुरु गमे आतम चीना। ओ होई मर्जी वा जग में विसरूं, सवाल करूं नहीं कीना। हे होई मर्जी वा जग में विसरूं, सवाल करूं नहीं कीना। जिनकी कला सकल में व्यापे, जिनकी कला सकल में व्यापे। ओ वोई सायब लख लीना वो। वोई सायब लख लीना, अब हम गुरु गमे आतम चीना। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं। ऐसी निश्चय कीना अब हम। गुरु गमे आतम चीना। पद लीना। इस घर इधर उधर नहीं डोले। इस घर इधर उधर नहीं डोले। सुण हरि लिख दीना हो। सुण हरि लिख दीना, अब हम गुरु गम्या तम चीना। आऊं न जाऊं रे मरूं नहीं जन्मों। आऊं न जाऊं मरूं नहीं जन्मों। ऐसी निश्चय कीना, अब हम गुरु गम्या तम चीना। ओ भक्ति का नैण ज्ञान का दर्पण, रवि बैराग मिल कीना। ओ भक्ति का नैण ज्ञान का दर्पण, रवि बैराग मिल कीना। तब सुखराम आत्म मुख दर्शे, तब सुखराम आत्म मुख दर्शे। ओ लखे संत परवीणा हो। ओ लखे संत परवीणा, अब हम गुरु गम्या तम चीना। आऊं नी जाऊं मरूं नहीं जन्मों। आऊं नी जाऊं मरूं नहीं जन्मों। ऐसी निश्चय कीना, अब हम गुरु गम्या तम चीना। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। सुखराम जी महाराज फरमावे, अब हम गुरु गम आत्म चीना, आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मों, और ऐसी निश्चय कीना। सुखराम जी महाराज गुदड़पंथी परंपरा के मायने होया, रोहल के मायने जलवाणिया जाट का शरीर है। और जोधपुर के मायने वे भजन करियो। तो भाई सुखराम जी कियो कि भाई मैं गुरु गम आत्म चीना यानी जाणियो, चीना यानी जाणना। हूं अब जाण गो। गुरु महाराज कृपा कर बतायो जणा कि परमात्मा कांई है। और जाणियो तो म्हारा जन्म मरण है जका सब मिटगा। बैग लिया जणा सुख दुख त्याग्या राम नाम रंग भीना। घट घट में साहेब सत जाणियो जणा ये दुर्मत दूरी कीना। पहली म्हारे दुर्मति को भाव हो, हूं द्वेष भी करतो, पण मने ठा पड़गी घट घट के मायने वो परमात्मा है, जणा अब कुण द्वेष है? तो अब म्हारी दुर्मति है जकी मिटगी कि भाई वो सब एक है। किण प्रकार? कि जे चंद्रमा एक है, 20 बर्तन में पाणी है तो सबके मायने चंद्रमा को प्रतिबिंब है। वा परछाई है नी चंद्रमा की सब में। पण इको मतलब वो नी है कि भाई चंद्रमा 20 है, वो तो एक ही है, परछाई सब में। ई प्रकार वो परमात्मा एक है और व्यापक सब में, बीकी सत्ता सब में। ई प्रकार मैं जाणियो और जाणियो जणा म्हारा सब प्रकार का दुख मिटगा। फेर के भेख फकीरी हर कोई लेवे और ये ज्ञान फकीरी पद झीणा। बोले भाई भेख लेणो तो एक सरल बात है, हर जगह कोई ले ले, पण वो ज्ञान को पद है नी, वो बड़ो झीणो है। तन को जोगी सब करे, मन को बिरला कोय, अरे सब विध सेजां पाविए, जो मन जोगी हो। शरीर ने जोगी बनाणो और मन ने जोगी बनाणो बड़ो अंतर है कि शरीर ने जोगी में तो खाली कलर चेंज करनो, भाई कपड़ा ही तो पहरना है, और मन ने जोगी बनावे ना जरा कई चीजां को कंट्रोल करनो पड़े। ए कोई घोड़ियो खरीदण ताई गियो मेले, और अनु कोई मेले आयो घोड़ियो बेचण। खरीदण वाले के तो जरूरत थी, और बेचण वालो कांई धाप्योड़ो, धाप्योड़ो कियां के बीं कन वो घोड़ियो नी, बीं मांय ओगुण हा। ओगुण कांई हा के वो ऊपरे बैठे नी तो कोनी, ऊपरे बैठतो नी जके ने उछळ नीचो ना। जणा वो करे कांई भी? वो धापगो गियो रे, इन मेले में पापो काट रहा गियो कोनी, अब जोगो कोनी, और चारो ही चारो खावे गियो, न्याल तो करेगो। वो कांई करियो भी, मेले हूं बारले छेड़े डेरो लगा दियो कि मेले के मांय तो लखण उघड़ जी। बारले छेड़े डेरो लगा दियो और अनु वो खरीदण वालो गियो। अर पहल पोत वो ओगुण वालो घोड़ियो। पण कांई के वो डील डोल को और हांतरो। जरा वो खरीदार हो नी जके देखता ही पसंद आयगो, कियो देखो कतो मजबूत डील डाल एकदम बढ़िया है। अब वो पूछे, भाई, ओ बेचे कांई? कियो हाँ, बिल्कुल बेचूं। मोल कांई करे? कियो 5000 रुपया। वो खरीदण वाळो देखियो रे, वो तो 20,000 को है, रो 5 में ही देवे। इनको मतलब वो है कि इने हाल ठा कोनी के मेळे में तेजी कती है। वो बाहरले छेड़े बैठो है, इने इयां ठा पड़ जाए नी के मेळो तेजी में, तो ओ 20,000 वाळो 5 में कोनी दे। अर आपां तो इयां करो, इने हाथों हाथ ही खरीद लियो, इने ठा पड़ियां बस जेलो कोनी, मेळो है बड़ो तेजी में। अब वो तो आपको 5000 रुपया काढ दे दिया, ले भाई, बा लगाम पकड़ा दी, ओ ले भाई। अब वो बेचण वाळो कियो, देख भाई, अब मैं तो म्हारी गाड़ी आण वाळी, गांव जाऊं, अर ओ तू जाणे, थारो घोड़ियो जाणे। वो कियो, ठीक है, थारी कोई गलती कोनी। वो देखियो, मेळे कन चालां, आपणे जको चीज लेणी बा तो मिलगी, पाछा गांव चालो। अब वो गांव बाजार के बारे निकलियो, निकल के और घर को हाजन है, अब तो पैदल क्यों हालां भाई? आवता तो कांई पैदल आया, आपणे तो रुपया खर्चा, अब तो इके ऊपर सवार हो र चालां। बिने ठा कोनी के ऊपरे कोनी बैठे। मारग के मांय ढाब, अर ऊपरे बैठ, अर लगाम टणकारी, वो ठंडा हो गुणो, वो कामचोर हो, वो पग ही कोनी मेले आगे ऊपरे बैठिया। अर वो लगाम फटकारी के वो उछळी, उछळ पटकियो बिने नीचो। जरा वो देखियो के हाल नुवो खरीदियोड़ो है, जको कांई असंधापणो करे। बिने थोड़ी देर वो ओरूं पुचकारी और हाथ फेर फूरन 15-20 मिनट ने फेर ओरूं ऊपरे बैठियो, अर ओरूं बिने उछळर नीचो। तीन चार बार वो कांई करे, बैठे अर बिने हेठो पटके। जणा वो देखियो रे, नी, घोड़िए के जको ओ आसन है नी, ओ हुगंतरो कोनी। आ गीदी है नी, आ गीदी काम की कोनी आ। ई गीदी ने फेंको, बा गीदी इस गीदी फेंकी, और खुद के कने कोई काम वाळो हो जके ने हूंटर गीदी बणाई। फेर बा गीदी मेल, अर ओरूं बैठियो, अर वो घोड़ियो तो आपको उछळर बिने हेठो पटकियो। और केवे महाराज आंतरे एक कोई संत बैठा, बे केवे के भेख पैर भूलो मती भाई, अरे आतळियो तो दूजो पण गधेड़ी तो है बाई। अरे कियो तू खलिया ही खलिया चेंज करे, बाल ही घोड़िया ने चेंज कर, लगण तो इम कोनी। ए खलिया बापड़ा कांई करे? अरे लगण आलो तो ओ है, तू इने चेंज करी जणे थारी लार छूटी नी आनी, गीदियां कती चेंज कर पड़े। तो ए शरीर के ऊपर पोशाक है तो आपणी गीदियां है, आंको दोष कोनी, क्यां ने कई रंग की पैरानी, तो आ तो एक मन की शौक है भाई, कोई ने किसी चोखी लागे, कोई ने किसी लागे। अर या बारली पहचान है भाई, बार कोई फौज की ड्रेस पहर्योड़ो होवे, ओळख जे भाई ये फौज में है, हैं? पुलिस वाळे पुलिस है। तो आ तो एक ही संसार में एक ओळखाण की पोशाक है। पण राम जी ने राजी करणो है ना, जरा मन ने जोगी बणाणो पड़े। और जकां को मन जोगी बण्यो, महात्मा के आत्म साक्षात्कार हुगो। ई वास्ते महात्मा के भेख फकीरी हर कोई लेवे, ज्ञान फकीरी पद झीणा। अरे जिनके शब्द लगा गुरु गम का, बे शीश काट धर दीना। अब हम गुरु गम आत्म चीना। फेर के होई मर जीवां ई जग में निसरूं, ए सवाल करूं नहीं कीना। अब मैं मर जीवां और ई दुनिया के मांय विचरण करूं, कोई हूं कोई किंतु न कोई परंतु। हैं? मर जीवां ई मन ने कब्जे में कर लियो। सवाल करूं नहीं कीना, और जिनकी कला सकल में व्यापे, मैं तो बो ही साहेब लख लीना। जके की कला इस संसार में है, बी परमात्मा ने मैं तो अब लख ली। फेर के फेरी नहीं फिरूं और मांग नहीं खाऊं, अब मैं निर्भय भया पद लीना। अब हूं निर्भय होगो, मने कोई तरह को भय कोनी। के सुखराम जी बठे पहाड़ी पर भजन करता, भजन करता जणा बे सुबह शाम भूख लागती जणा कांई करता, कमंडल लेर नगरी में आवता र अलख लगार भिक्षा ले जाता, भोजन करता। अब सुखराम जी विचार करियो कि भाई और तो आ भजन वाली जगह तो बढ़िया है, एकांत की जगह है, संतां के लिए चोखी, पण समस्या एक ही है कि आपां ने सुबह शाम पाछो नगरी में जाणो पड़े आ फेरी ल्याण वास्ते। तो आपणे ओ फेरी वाळो समाधान हुई नी। कांई के गाम में जावां जणा मन पाछो गांव में फिरे जणा टावां जणा घंटो 2 घंटो कब्जे में कोनी। तो आपणे गाम में नी जाणो पड़े नी, जणा बढ़िया रहे। तो भाई गाम में तो जाणो पड़ी, क्योंकि भोजन जोईजे जगह जाणो पड़ी। अब एक दिन सुखराम जी महाराज बैठा बैठा जणा एक कोई अजगर बाने दिखी। अजगर ने देख सुखराम जी महाराज मन में विचार करियो, देखो, इको अतो बड़ो शरीर है, आ बाघ रो शिकार नी कर सके। हैं? अजगर कोई लारे बाज शिकार को हुवे कोनी। यूं तो बड़ो मुश्किल दोरो चालीजे। अरे ओ अतो मोटो शरीर भी जीवित रेवे है, इने ही परमात्मा देवे है। फिर आपां तो को विश्वास ही कोनी करां। सुखराम जी कियो कि आपां ने पत्तो लगाणो है कि आ अजगर है जकी खावे काई। 2-3 घंटा पे ध्यान राखियो। अजगर के काई एक विशेषता हुया करे, बींकी श्वास हुवे नी जके मांय ताकत हुवे। मुंडा कर कोई हारा कर निकलतो हुवे नी, बीने बा सांस हूं खेंच ले। अन बा अजगर उबासी लेण ते मुंडो फाड़ियो। एर कोई खरगोश चार-पांच बीछिया मुंडा कर भाजता ही निकलिया जो बा तो आपको कैच कर लिया। भोजन मिल गयो और पाछी आराम। सुखराम जी कियो, देखो, ई अजगर ने ही वो पूरे, तो फिर आपां ने क्यों नी पूरे? आज हूं ना कोई फेरी मांगां, ना कोई नगरी में जावां। अब जको अजगर के भेजियो है भोजन, वो ही आपने भेज। अब बैठ गया दृढ़ विश्वास कर। दो एक दिन हुया, अरे झट महाराज बिराजियोड़ा हा नी, बठे हारे कोई एक भेरू जी को चूंतरो। गांव के मांय पांच-सात बायां बहनां कोई लुगायां, तेल बाकड़ा कोई भेरू जी को भोग लगाने आई, बे गीत गाय गुई ने तेल अर बाकड़ा को प्रसाद चढ़ायो, अर खुद जीमियो। अब लारे बचगो जण बे बातां करे कि भाई आपां जीम ली, महाराज के चढ़ा दियो प्रसाद, और ही बचगो, घरां ले जा कोनी सकां, फालतू फेंकां तो खराब हुई। जण बे कियो आसे पासे कोई देखो काई गंवालियो कोई मिल जे तो बीने जिमा दी। अबे लुगायां चारूं मेर देखे जण और तो कोनी दिख्या, एक बे सुखराम जी महाराज बैठा भजन में। कियो और तो कोई कोनी, महाराज तो एक भजन करे। कियो जरा झगड़ो बढ़िया होने पर ही हुआ को है, महाराज ने जिमा दिया, अंदर कहणो ही काई। तो काई करां, ओ प्रसाद है नी तेल बाकड़ा, ओ नी महाराज वाली बो तुम्बी है जकी भरिया माला में उठी जणा आगला जीम ली। सुखराम जी महाराज कहे, बा तुम्बी ही कमंडल बो भर दियो तेल बाकड़ा। माला में उठ्या अर देखियो आगे वो कमंडल भरियो तेल बाकड़ा। सुखराम जी कियो, देखो मांगता जणा मिलता टुकड़ा, अर भगवान पर छोड़ियो नी, जणा तेल अर बाकड़ा आया। बीं टेम तेल बाकड़ा की बड़ी वैल्यू ही। जणा कहे, फेरी नहीं फिरूं मांग नहीं खाऊं, निर्भय भया पद लीना, अजगर इधर उधर नहीं डोले, चूण हरि लिख दीना, अब हम गुरु गम आतम चीना। फिर कहे, भक्ति का नैण, तीन चीजां होणी जरूरी है। तीन चीजां है आपां के कन्ने तो भगवान का दर्शन हाथों हाथ ही। कांच में मुंडो देखे नी, बियां भगवान का दर्शन हुई हाथों हाथ। पण तीन चीजां मजबूत होणी जरूरी है। भक्ति का नैण, ज्ञान का दर्पण और रवि का वैराग। रवि बैराग मिल तीना। के भक्ति रूपी तो वे नैण, और ज्ञान रूपी वे दर्पण यानी काच, रवि यानी प्रकाश रूपी वे वैराग। आपां ने यदि मुंडो देखणो है, मुंडो देखणो है जणा काच की जरूरत पड़े, आंख्यां की जरूरत पड़े और चांदणे की जरूरत पड़े। तीनों चीजां है जणा आपां काच में मुंडो देख सकां। यदि एक चीज आं मूं कम है नी तो आपां ने मुंडो कोनी दिखे। काच अर चांदणो है, आंख्यां कोनी तो काई करां? आंख्यां है, चांदणो है, यदि काच कोनी तो ही कोनी दिखे। अब अंधेरो हुवे तो ही कोनी दिखे। तो ये तीनों चीजां हुई। भक्ति का नैण, ज्ञान ज्यों दर्पण, रवि बैराग मिल तीना, तब सुखराम आत्म मुख दर्शे, लखे संत परवीणा। सुखराम जी कहे, ये तीन चीजां हुवे नी, भक्ति, ज्ञान और वैराग, ये तीनों है तो परमात्मा तो भेळो ही है, न्यारो है ही कोनी। वो तो आपणे घट घट में ही व्यापक आपां ने महसूस हो जाए। अब हम गुरु गम आतम चीना, आऊं नहीं जाऊं मरूं नहीं जन्मूं, ऐसी निश्चय कीना। बलराम जी महाराज की।